أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। الحاقة ما الحاقة وما أدراك ما الحاقة كذبت ثمود وعاد بالقارعة فأما ثمود فأهلكوا بالطاغية थियणी छा आहे इहा थियणी ऐं तोखे कहिड़ी ख़बर इहा थियणी छा आहे। समूद ऐं आद इन ओचितो अची पवण वारी आफ़त खे कूड़ भायो त समूद हिकिड़ी सख़्त आफ़त वसीले तबाह कया विया। وأما عاد فأهلكوا بريح صرصر عاتية سخرها عليهم 7 ليال و8 أيام حسوما فترى القوم فيها صرعى كأنهم أعجاز نخل خاوية فهل ترى لهم من باقية ऐं आद हिकिड़ी ज़बरदस्त तूफ़ानी हवा सां तबाह कया विया जेका अल्लाह मथनि सांदह 7 रातियूं ऐं 8 ॾींहं मढ़े छॾी हुई। ॾिसी हा त हू उते ईअं सटिया पिया हुआ जो ॼण खजीअ जा भुता थोड़ा आहिनि। छा तोखे उन्हनि मंझां को बाक़ी बचियल नज़र अचे थो। وجاء فرعون ومن قبله والمؤتفكات بالخاطئة فعصوا رسول ربهم فأخذهم أخذة رابية ऐं अहिड़ो ई वॾो गुनाह फिरौन ऐं खांस अॻु थी गुज़िरियल माण्हुनि ऐं ऊंधो थींदड़ ॻोठनि बि कयो हो। उन्हनि सभिनी पंहिंजे रब जे रसूल जी ॻाल्हि न मञी त हुन ॾाढो सख़्तु जकड़े छॾियनि। إنا لما طغى الماء حملناكم في الجارية لنجعلها لكم تذكرة وتعيها أذن واعية जॾहिं ॿोॾ वारो पाणी हद खां टपी वियो त असां तव्हांखे ॿेड़ीअ में चाढ़ियोसीं तां त उन वाक़े खे तव्हां लाइ नसीहत जो निशान बणाए छॾियूं ऐं यादि रखण वारा कन उनखे यादि करे छॾीन। فإذا نفخ في الصور نفخة واحدة وحملت الأرض والجبال فدكتا دكة واحدة فيومئذ وقعت الواقعة وانشقت السماء فهي يومئذ واهية والملك على أرجائها ويحمل عرش ربك فوقهم يومئذ 8 يومئذ تعرضون لا تخفى منكم خافية पोइ जॾहिं हिकु भेरो सूर में फूकियो वेंदो ऐं ज़मीन ऐं जबलनि खे मथे खणी हिक ई धक सां ज़रा ज़रा कयो वेंदो त उन ॾींहुं इहो थियण वारो वाक़ियो पेश ईंदो। उन ॾींहुं आसमान फाटी पवंदो ऐं उन जा बंधन ढिला थी पवंदा ऐं मलाइक उन जे पासनि खां हूंदा ऐं 8 फ़रिश्ता उन ॾींहुं तुंहिंजे रब जो अर्श पंहिंजे मथां खयो बीठा हूंदा। उन ॾींहुं तव्हां पेश कया वेंदो ऐं तव्हांजो को बि राज़ लिकल न रहंदो। فأما من أوتي كتابه بيمينه فيقول هاؤم اقرءوا كتابيه إني ظننت أني
ملاق حسابيه पोइ उन्हीअ वक़्तु जंहिंखे संदसि आमाल नामो साॼे हथ में ॾिनो वेंदो उहो चवंदो त ॾिसो पढ़ो मुंहिंजो आमाल नामो मां सम्झंदो होसि त मूंखे ज़रूर पंहिंजो हिसाब किताब मिलणो आहे فهو في عيشة راضية في جنة عالية قطوفها دانية كلوا واشربوا هنيئا بما أسلفتم في الأيام الخالية त पोइ हू दिलि घुरियन ऐशनि में हूंदो मथां हीअ जन्नत में जंहिंजे मेवनि जा छुगा हेठि झुकी रहिया हूंदा मज़े सां खाओ पियो पंहिंजनि उन्हनि अमलनि जे एवज़ जेकी तव्हां गुज़री वियल ॾींहनि में कया आहिनि وأما من أوتي كتابه بشماله فيقول يا ليتني لم أوت كتابيه ولم أدر ما حسابيه يا ليتها كانت القاضية ما أغنى عني ماليه هلك عني سلطانيه ऐं जंहिंखे संदसि आमाल नामो खाॿे हथ में ॾिनो वेंदो त हू चवंदो जेकर मुंहिंजो आमाल नामो मूंखे न ॾिनो वञे हा ऐं न की मां ॼाणा हा त मुंहिंजो हिसाब किताब छा आहे जेकर त मुंहिंजो मौत ई सभु कुझु ख़तम करे छॾे हा अॼु मुंहिंजो माल मुंहिंजे कंहिं कम न आयो मुंहिंजो इक़्तिदार कख पन थी वियो خذوه فغلوه ثم الجحيم صلوه ثم في سلسلة ذرعها 70 ذراعا فاسلكوه पकड़ियोसि विझोसि ॻट ॻिचीअ में पोइ खेसि जहन्नुम में सटियोसि पोइ 70 हथ डिघी ज़ंजीर में जकड़े छॾियोसि إنه كان لا يؤمن بالله العظيم ولا يحض على طعام المسكين فليس له اليوم هاهنا حميم ولا طعام إلا من غسلين لا يأكله إلا الخاطئون इहो न कि अल्लाह वॾे ऐं मथां ते ईमान आणींदो हो ऐं न मिसकीन खे खाधे खाराइण लाइ हिमथाईंदो हो पोइ त अॼु हिते न संदसि को दोस्त आहे ऐं न वरी फटनि जे गंद पुए खां सवाइ खाइण लाइ का शइ जंहिंखे सवाइ गुनाहगारनि जे ॿियो को बि न खाईंदो आहे فلا أقسم بما تبصرون وما لا تبصرون إنه لقول رسول كريم وما هو بقول شاعر قليلا ما تؤمنون ولا بقول كاهن قليلا ما تذكرون تنزيل من رب العالمين पोइ त मां कसम थो खणा उन्हनि शयुनि जो जिन खे तव्हां ॾिसो था ऐं उन्हनि जो बि जिन खे तव्हां नथा ॾिसो इहो हिकु मान वारे रसूल जो कौल आहे कंहिं शाइर जो कौल नाहे तव्हां घटि ई ईमान आणियो था ऐं न वरी इहो कंहिं भोपे जो कौल आहे तव्हां घटि ई सोच करियो था इहो रब्बुल आलमीन जे तरफ़ खां नाज़िल थियल आहे ولو تقول علينا بعض الأقاويل لأخذنا منه باليمين ثم لقطعنا منه الوتين فما منكم من أحد عنه حاجزين ऐं जेकॾहिं हिन पाण ठाहे के ॻाल्हियूं
असां ते हयूं हुजनि हा त असां संदसि साॼो हथ पकड़े झलियूं हा ऐं पोइ संदसि निड़ीअ जी रग कपे छॾियूं हा ऐं तव्हां मां को बि इन कम खां रोकण वारो न हुजे हा। وَإِنَّهُ لَتَذْكِرَةٌ لِلْمُتَّقِينَ हक़ीक़त में इहो परहेज़गार माण्हुनि लाइ हिकु नसीहत आहे। وَإِنَّا لَنَعْلَمُ أَنَّ مِنكُم مُّكَذِّبِينَ وَإِنَّهُ لَحَسْرَةٌ عَلَى الْكَافِرِينَ وَإِنَّهُ لَحَقُّ الْيَقِينِ فَسَبِّحْ بِاسْمِ رَبِّكَ الْعَظِيمِ ऐं असां बिल्कुलु ॼाणूं था त तव्हां मंझां के माण्हू कूड़ो सॾण वारा आहिनि। अहिड़नि काफ़रनि लाइ इहो बेशक अफ़सोस जो कारण आहे ऐं इहो बिल्कुलु यकीन ते ॿधल हक़ आहे। तंहिं करे ऐ नबी तूं पंहिंजे अज़ीम रब जी पाकाई बयान कंदो रह।